सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल एकादशी पर संगम में डुबकी लगलन लाखों लोग। ईरान के हालत बद से बदतर होवे पर भारत अपन नागरिक सभे के तुरंते देश छोड़े के अपील कैलक हे। 3 दिवसीय बौद्ध महोत्सव बोधगया में 22 जनवरी से शुरू होएत। तैयारी जोर शोर से चल रहा है। प्रगति यात्रा के योजना पर काम तेजी से हो रहा है, काहे कि मुख्यमंत्री अब जल्दीए समृद्धि यात्रा शुरू करे वाला हत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि पोंगल अब वैश्विक पर्व बन गेलक है। ऊ बिहू और मकर संक्रांति पर भी लोग के दिलन है बधाई। शिवानंद तिवारी कहलका कि तेज प्रताप आज छायल हत, तेजस्वी हत गुम। तेज प्रताप के दही चूड़ा भोज में लालू यादव तो पहुंचलन, बाकी तेजस्वी रहलन गायब। सुकामा में 29 गो नक्सली कैलन आत्मसमर्पण। धुरवा रांची से लापता अंश और अंशिका रजरप्पा के चितरपुर से 13 दिन बाद सकुशल बरामद कैल गेलन। थाईलैंड में चलते ट्रेन पर क्रेन गिरे से 29 आदमी के है मौत के खबर। ईरान में नरसंहार के है संभावना। ग्रीनलैंड पर अमेरिकी नियंत्रण से नीचे कुछ स्वीकार न करत, कहलन ट्रंप। बांग्लादेश में 22 जनवरी से चुनाव प्रचार हो जाए शुरू। डुमरिया के छकरबंधा जंगल में औरंगाबाद के एमपी अभय कुशवाहा आयोजित कैलन चूड़ा दही के महाभोज। गया से मुंबई लेल 29 मार्च से हर दिन उड़त हवाई जहाज। शेरघाटी के कुसा गांव में आग से एगो घर में मचल है दहशत। बेर बेर लग जा रहा है आग। डुमरिया के ठेकेदार से 5% लेवी मांगे वाला सीता भुइया के पुलिस कैला गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का वनडे में न्यूजीलैंड भारत के हरा के सीरीज 1-1 के बराबरी पर लाके खड़ा कर देला। 5 बच्छर बाद कोहली फिर से बन गलन नंबर 1 बल्लेबाज। आज से अंडर 19 विश्व कप शुरू हो रहा है। उन्हें टेनिस में अल्काराज और सवालेंग के शीर्ष पर बनल हत। जहां तक मौसम के सवाल है, ठंडा अभियो है, ठंडा से सब कोई बचथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।